गे हमर मुँह चिकनी बेटी सदिया ते तोर बेसे घर में देख के कर दले हियो माने नहीं छै हमरा घर वाली के अच्छा हमर मुँह चिकनी बेटी हमर सुथराहा पहुनवा नाय माने हथु तोरा हमरा ले वाली बिंदिया कुछो न लाबै छै तोरा बाली बिंदिया नाय लाइन के दे हाथू पहुनवा ते केकरा लाइन के दे हाथू गे बेटी सौ दिन के दै छै होठ लाली के माय गे हमर मुँह चिकनी बेटी तोरा सदिया में सब कुछ बोझ के डाले हलियो तैयो तो 4 दिन में जुझुएले ऐली गे पी ललकै दारू बेच के पी लाल को दारू बेच के पर कौन सी पी लाल को दारू बेच के गे बेटी पी ललकै दारू बेच के सिकरी नक के बोला के गे हमर मुँह चिकनी बेटी तो अपन लड़किनिया ससुया के काहन बोली गे जे सदिया के बाद भी हमरे मतवा में आई के बैठ गली तो सासु कहै छी कई बाप दुलरी के माय अच्छा ससुया दुलरी बोले हो ता अपन नंदी के कहानियां सुनैतलिन गे बेटी जे हमरे मतवा खाए ले आईली से नदी हर जोइया सुनै नहीं छौ बतिया खाली बनल बनावल भार थाली खाए जाने हो गए बेटी तो नंदी और कुछ ना सुने हो खाई छी कई भैरा भैरा थाली के माय अरे बाप रे भार थाली खा हो तो नंदी और तो ससुरा और देवरा गे बेटी ससुर जी गांजा पियै देवर खुद तारी गे बेटी तो बहुत मुँह चिकनी है की समझैतली ने सबके अपन बतिया मौसम यादव के बुझै नहीं छौ बतिया अरे बाप रे हमर मुँह चिकनी बेटी के भी कोई बात ना माने है ते की करे हा तू हमर सुथराहा पहुनवा गे बेटी करै छी कैसा कौन चीज करे छी के बोलने गे बेटी बोले में कहिले डरा ही गे लड़ाई के माय लड़ाइया करे हा तू पहुना ते ठीक है गे बेटी तो अभी रह नहीं हरवे में 200-300 आदमी भेज दे हियो ससुराल में तोर महाभारत जीते ले लड़ाई के no, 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 no. दोस्तों अगर आपको खोटा बिल्लू की वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक, चैनल को सब्सक्राइब और साथ में बेल आइकन को भी ऑन कर ले ताकि आने वाले वीडियो का अपडेट आपको मिलता रहे।